on the beat, man. एक बार और है। एक बार और है। अरे मखा, एक मिनट। मुझे बोल रहे हो? और मैं आलिया भट्ट ने बोल रहा हूँ? ओह my God, मैं आलिया भट्ट जैसी दिखती हूँ? तू दिखे से छोटे हाथी बरगी। बदतमीज, बात करने की तमीज नहीं है। अरे मखा, कदे मेरे ते ही प्यार ते बतला लिया कर, दो बात मेरी भी सुन लिया कर। मतलब सारी हाण कड़वा बोलेगी के? तेरे ते मीठा बोलूंगी मैं, करेले से मुंह आले। बिना बात क्यों ताती हो रही है? मैं न्यू पूछूं था, आज वो तेरी सहेली नहीं आई के? हाँ, नहीं आई। तन्ने के प्रॉब्लम है? प्रॉब्लम मन्ने कोन्या, मन्ने तो थोड़ा सा डर से, कदे वो मेरे दोस्त बजरंग ने भजा के ना लेगी हो। मूड खराब कर दिया। ये लड़की भी ना, पता नहीं कहाँ मिलेगी। हाय बजरंग। यो के, कति निक्कर निक्कर में आ गई तू? ओह my God, come on यार, ये तो फैशन है। अगर यो ही फैशन है ना, तो आग लगा दे इस फैशन के। ए मेरे बजरंग बली, या छोरी मेरा धर्म भ्रष्ट करण पर लाग रही है कति। हे बाबा, मन्ने माफ करिए अर इसने बुद्धि दिए। ये क्या बोले जा रहे हो? मुझे तुमसे फ्रेंडशिप करनी है। अच्छा, फ्रेंडशिप? कति नहीं करूं। मत करो, पर तुमने अब तक मेरा नाम भी नहीं पूछा। देवी जी, ओ देवी जी, जब जिस बस में बैठना है नहीं तो उसकी टिकट लेने का क्या फायदा? एनीवे, मेरा नाम अनन्या है। फ्लो ही नहीं मिलता इस नाम का। इसमें कितने न हैं, हैं? के फायदा? क्यों धरवाया था इसा नाम तने? तो बोले ना था। बजरंग, तुम बहुत भोले हो। अच्छा, मेरी तरफ देख तो लो। छोरी, तू चुपचाप खींच दे आड़े ते, नहीं तो। नहीं तो? नहीं तो, नहीं तो, नहीं तो मैं भीत में टक्कर मार दूंगा। ओके, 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 मैं जा रही हूँ, पर तुम प्लीज भीत में टक्कर मत मारना। छोरी, एक तो तू है ना, हरियाणवी बोलने की कोशिश भी मत करे, तन्ने बोलनी कोनी आती। तो क्या करूं? तू चली जा, तू खींच दे आड़े ते। तू नू नहीं मानेगी, मन्ने बेरा, तू जा पर नहीं, मैं भीत में टक्कर मारूं। नहीं, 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 नहीं। गाम क्या रहे, बिल्कुल बावले लावे। एक मिनट में बावली बूच बना दी। डरा के मारेगी के? ये बावली बूच क्या होता है? आप होता है। क्या? बावली बूच का मतलब होता है, हाँ, क्यूट, क्यूट। फिर तो आप भी बहुत बावली बूच हो। मेरे घर में सब बावली बूच हैं। एक्चुअली मेरी फैमिली ही बावली बूच है। वेरी गुड, वेरी गुड। खानदानी बावली बूचो, वेरी गुड। शौक नहीं छोड़ती तू, हैं? शौक नहीं छोड़ेगी बिल्कुल भी, हैं? राम राम। कॉलेज का तो ना लागता। मन्ने तो तू भी कॉलेज का ना लागता। पढ़ाई अधूरी रह गई थी क्या? हाँ, रह गई थी, पूरी करण आया हूँ। हाँ रे, मंदिर में जेली का के काम? ना तो यो मंदिर, अर ना मैं जेली, अर तेरी राम राम ले ली। आया चाल। अरे यार मटरू, घी खा के स्वाद आ गया रे। यार कुश्ती का जी कर गया मेरा। अरे, वो छोरी तो फेर ल्याई पुलिस ने। रे छोरे, इसके फोन पे I love you भेजा तने? यो के कह रहे हो जनाब? मन्ने नहीं इसके फोन पे I love you का आई भी भेजा। बता छोरी, तेरे फोन में क्या क्या है? भेजा तो था, पर दिल से नहीं भेजा, उड़ गया। उड़ गया? और भी बता दे के के उड़ गया? हैं? मैसेज बड़ा उड़ गया, तू ना उड़ी, झूठी। यार, मुद्दा क्या है, मुझे क्यों बुलाया है? इंस्पेक्टर साहब, ये मेरे साथ हाथ नहीं मिलाता। ये कोई मैटर नहीं है, ये कोई केस नहीं बनता। Uncle, DIG. Okay, मान जा यार, ले लिया कर हाथ यार। जनाब, मेरे बाबू ने कह रखी है, हाथ पहलवान गेल्यां ए मिलाणा है, कुश्ती करण में स्वाद आवेगा। भाई ने तो बड़े बड़े चित करे हैं। यार सोच ले, तू अखाड़े में सै, मिला लिया कर यार। जनाब, जबरदस्ती है या तो? रिक्वेस्ट है, दो बालक है। आपके हैं। एक बहू है। आपकी है। नौकरी का सवाल है। या है असली बात। मान जा यार, प्लीज। मैं सिर्फ आप खातर कर रहा हूँ। Thank you. भाई, एक बात तो है। है। या छोरी तेरे पाछे कति हाथ धो के पड़ रही। अरे हाथ धो के नहीं, नहा धो के पाछे पड़ रही। अरे पुलिस वाला क्यों ना मान रहे इसकी? यो दिक्कत में दबवार लागे। गुरुजी, काम ना होया। गुरुजी। हाँ। यो के सौदा आ गया? समझ में नहीं आया भाई, ना यो मास्टर लागता, ना यो स्टूडेंट लागता। खैर, आण दे। अरे छोरियो, उरै आ। अरे के देखे है? कदे आदमी नहीं देख्या के? आदमी तो देख्या, पर इसा नहीं देख्या। अरे तू न्यू बता, 13वीं की क्लास कित लागे है? ताऊ, तू न्यू बता, कौन से गाम में तै खुला के आ रह्या है? अरे तू मेरी छोड़, तू अपनी बता। इतनी सॉलिड बॉडी ले रहा, के खाया करे? हाँ, मैं ताऊ। हाँ। बादाम, ओहो। अखरोट, ओ, ठीक है। काजू, ये मैं डेली खाया करूं। भाई, रोज खाया करे, कदे दिखण ते भी रह जा। ये मेरे गुरुजी हैं। हाँ। कुछ नहीं कह दोगे? अरे चप्पल की तली के मुंह बरगा, बीच में पाछा ठोकण लाग रहा। क्या नाम है तेरा? बिमला। बिमला, तेरी माँ का ना पूछता, तेरा पूछूं हूँ। मेरा ही तो नाम बिमला है। हाँ। मेरी माँ का तो करतार है। अरे शक्ल अच्छी कोन्या, नाम तो अच्छे धर लिया करो। आ जाए कॉलेज का नाश करने खातिर। गुरुजी। अरे कोई बात नहीं, छोड़, ताऊ ने जाण दे। चल, अपना क्लास का टाइम हो रहा। चलो। हाँ, तो मैं कह रहा था, क्रेडिट और डेबिट में क्या फर्क होता है? मास्टर जी, राम राम। जी, नमस्कार। अरे, यो तो वही राज सै जो अपन बाहर मिल्या था। कहिए, कैसे आना हुआ? बस टहलते टहलते आ गया था। नहीं, मेरे कहने का मतलब, कुछ तो काम होगा। अरे काम के हो था, अपने बालक ने संभालने आ गया था। लेकिन यहाँ तो क्लास लगी है। क्लास लाग रही है, जब भी संभालना है सर जी। जै मैं क्लास में ना पाऊं तो मेरा बाबू कॉलेज पे केस कर दे। कर देगा भाई, मैं जाणू हूँ ताऊ ने। हाँ। अच्छा, इसका बाबू है यो। अरे मास्टर जी, ABCD सीधी पढ़ाइए। बाबू। हाँ। ABCD ना लागती कॉलेज में। और फिर किसा कॉलेज है जिसमें ABCD ना लागती? अरे सीधी इंग्लिश चाल्या करो। अच्छा, अच्छा, हाँ। मास्टर जी, ध्यान तै पढ़ाया कर, नहीं तो वो हाल हो जाएगा। बाबू तो हो जाएगा फेसबुक और माँ हो जाएगी व्हाट्सएप और इनके टिकटॉक पैदा होंगे। अच्छा, ध्यान तै पढ़ाया कर। राम राम। बजरंग, तू वा बात बता गुरुजी तै। देखो वो भैंस वाली। अच्छा, अच्छा, वाह। गुरुजी, भैंस की सुन लो। भाई, एक बार म्हारी भैंस दूध देण तै नाटगी। बेरा मेरे बाबू ने के करया? जिनके तै भैंस ल्याए थे ना, उनके भैंस उल्टी दे आए। ये भैंस नाटगी क्या होता है? भाई, बड़ा शौक है इस छोरी ने बीच में टांग अड़ाण का। मेरी मटी ने हर एक चीज की नॉलेज ही चाहिए। देवी जी, भैंस नाटना में भैंस तो भैंस ही होती है। और नटना नटना ही होता है। हाँ, नटना मतलब भैंस का लात मारना। पर भैंस क्यों लात मारेगी? दूसरे नंबर की देवी जी, जय हो। जैसे आपका मन नहीं हो और मैं जबरदस्ती आपका फोन आपसे ले लूं, तो आप क्या करोगे? फोन? वो तो मेरी जान है, ऑब्वियसली मारूंगी। तो बस तो फिर, जब भैंस का मूड नहीं होता और हम दूध निकालते हैं तो भैंस भी लात मारती है। बहुत हो गया। ये बताओ, आज क्या सीखा? मैं बताऊं सर, आज हमने सीखा भैंस का नाटना। वाह देवी जी वाह, बहुत महान हो आप। आप हिमालय की तरफ क्यों नहीं निकल जाते सत्य की खोज में? गुरुजी, आज तो आपने हमारा सारा टाइम खराब कर दिया। इस तै आगे थारा टाइम खराब रहेगा। चुपचाप बैठ जा ना, छिपकली से। ये क्या लगा रखा है क्लास में? तू खड़ा हो। मैं? तेरा टाइम खराब कर दिया। बाहर जा क्लास से। अरे, आपको नहीं बोला था जाने के लिए? सर जी, दोस्ती पहला। जब आपने मेरा दोस्त काट दिया, फिर मेरा के काम आड़ै? अजीब है ये लोग। सर, अजीब नहीं, दोस्त। तो दोस्तों, देखा आपने सुख और दुख में दोस्ती किस तरह काम आया करे। उम्मीद है दोस्ती का ये एपिसोड आप लोगों को जरूर पसंद आया होगा। तो इस्से बात पर लाइक कर दो, कमेंट कर दो और शेयर भी करे दो। और हाँ भाई, सोनोटेक ने सब्सक्राइब जरूर कर दो। You are watching Sonotech video.